अभी अराउंड 1:30 बज चुके हे, अब घर हमन पहुँचने वाला हन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। सुबह सुबह देख सकत हो करण के दतवन, आप बरस ला भुला गए हैं और कर पघार सब। और सुबह सुबह के टाइम देखा और उसने झाड़ू करत हे, खोल ला। म्युनिसिपालिटी ये मन ह, हैं? हलते बोले देखा, आखिर में जात। अभी जब जस्ट सो के उठे हैं, चलो बरस तरस घसथन, खाना पीना करबो, तो मौसी घर जाबो, ओकर बाद घर भागबो। तो संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं मौसी घर। अब यहाँ राखी बंधवाना है। रोशनी, कहाँ राखी ल दे ना, भक्तिन के भी पिन्हाई दी एक ठा। लान तो। दी जगह करे हैं, दी जगह किचन। ले आन। ये हाँ, माँ के एक ठा मोर। ओए टेबल। त संगवारी हो, कल तो ज्यादा कुछ नियम नहीं दिस, आज जतका जी के ला हमर दीदी पिन्हा हे दू तीन ठा राखी, दू तीन ठा, तीन ठा। हमर दीदी भी नहीं पिन्हा रहिस वहाँ, आई दूसरा दिन भी आज पिन्हा थो राखी। अउ लाना थे, एक ठा अउ हे, तने जगह अउ एक ठा, यही जगह। का, का आज? संतोष का भी पिन्हे दे। सब भेजे। भीम भारती के भी पिन्हे दी, सब। सब ले तई पहन गा। हाँ, सब पिन्हे। मोरा बाटल में पिन्हे। गुदुरिया राखी। ज्यादा दिन झिकबे, बता कर। मिट्ठू। ये रहा ना। टीका तो नहीं लगाए? टीका बाँचे। हल्का। साल के दू घाव राखी बनत हे, 2 दिन में। आधा आधा करके। ये दे प्रसाद भगवान ला। संगवारी हो, अभी अराउंड 1:30 बज चुके हैं, अब घर हमन पहुंचने वाला हन। लेकिन आज बीच में मैं ब्लॉग नहीं बनाए हूँ और दिखाए नहीं रास्ता लग गया, जैसे वहाँ निकल गए हूँ। तो बस थोड़ा से और 2-4 मिनट, फिर घर पहुँच जाबो हमन। फाइनली घर पहुँच गए संगवारी हो। रोशनी आते आत नहाए बर चल दिस, एकदम भपका थे के गाड़ी ले भीतर आते, बहुत ज्यादा भपका संगवारी हो। तो मैं भी चलो नहाता धोता फटाक से। 3 बज गए संगवारी हो, काफी समय के नहा धो के रेडी, अब खाए बैठ चुके हैं। ये देख सकत हो भात, आज रोशनी भी ये बैठ चुके हैं जब खाए बा। ये संगवारी हो, बड़े दिनों के बाद मोर मन चनमन चनमन साग रांधत हे। ये दे, ये का सब्जी है जी? सफ्फा जरो दे, देखत हे दे, रांधी अभी ना जी। अब मस्त गा किन रेस ना, मजा आत रहिस। दादा, ते तोर मम्मी के सेवा करे गे रहे कि मजा करे गे रहे? सेवा करे गे रहे, मजा करे गे रहे। त संगवारी हो, अभी बात करत हूँ आप मन ला कि जी कमेंट करे भाई ह, का बताऊँ मैं, इतना ज्यादा घटिया कमेंट। का कोई गलत काम करत हन जी वीडियो बना के? बताओ, आप मन कुछ गलत काम करत हन तो बताओ, आप मन बिल्कुल बोल सकत हन। पूरा हमन जेन्युइन सही तरीका से हमन ब्लॉग बनात हन, जैसे हम लाइफ स्टाइल ले जहाँ तक बन पड़े, कुछ हमन गलत काम नहीं करत हन। कुछ गलत होही आप मन बता सकत ह, कमेंट आप मन राय दे सकत ह, भाई आप मन गलत करत ह। तो मोला बहुत दुख लागत हे भाई, आप मन ऐसे गलत कमेंट करके वो मत करो दिमाग ला परेशान, ठीक है। बहुत अब घटिया लागत हे मोला ऐसे कमेंट पढ़ के, आप मन ला बता नहीं सकूँ, पूरा चीप कमेंट, चीप। और लंबा का झिकहूँ मैं, आप मन समझदार हो। बस आप मन ला निवेदन है, कुछ अच्छा अच्छा कमेंट करो और सपोर्ट करो। और जो करे है कुछ हेटरे अच्छा करे होही, दूसरा तो नहीं करे। जो मोर ले जलथे, वो हेटर आदमी ही करे होही। का बताऊँ मैं। तो चलो, खाना पीना चुरही तहन खाना खाबो। त संगवारी, फाइनली मोर खाना पीना हो गे, खाना पीना खा के मैं आराम करत हूँ। अब मोबाइल में थोड़ा बहुत एडिटिंग बचे, फटाफट करहूँ। और वैसे भी आप मन एक दिन के लेट में ही ब्लॉग देखे रहू, पहले वाला ब्लॉग ला मोर। अब राखी के दिन मोर ब्लॉग नी आ पाए। अब यहाँ गए, ससुराल गए, भाग दौड़, और वहाँ एती वो भाई के शांत रहे, एडिटिंग ना होते, लेकिन मैं कर नहीं पाया वो दिन, का कर सकता। तो चलो, आज के ब्लॉग अगर आप मन अच्छा लगिस होही, तो थोड़ा सा भी अच्छा लगिस होही, तो आप लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट फुल दबा के, हाँ, दबा के करू ना। तो चलो, मिलबो। और इंस्टाग्राम के आईडी है बगल में, फॉलो कर लो। तब तक के लिए बाय बाय।